ढेर दिन से सपोर्ट नहीं खेल मिला काहे मत तोड़ दी भाई लोग। कमेंट में बताई लोग का बादल छोड़ दे हम ना पा हम पा दे मुरई खाए तो पड़ दे मिक्स बाय अंबिका रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायको। दे मुरई खाए तो पड़ दे झूठों के चक्कर में हमके फंसावला से सच बता अगुआ ना हमसे बतावला। झूठों के चक्कर में हमके फंसावला से सच बता अगुआ ना हमसे बतावला। भइल शादी न भइल बराबादी भाई हो भाई हो भाई हो भाई हो मौगी मुआदी महकैले बिया उपादी पादी पोय पोय करे भोय भोय। भाई हो मौगी मुआदी महकैले बिया उपादी पादी बात के वायरल हो गई। दादा रे दादा तबिया बेशरम घर में हमारा न छोड़े कोनो करम। दादा रे दादा तबिया बेशरम घर में हमारा न छोड़े कोनो करम। रील बना के ऊ हमके मनावे गाँव के लइका वीडियो देखावे लगे गाँव पूरा ई बसावादी। भाई हो भाई हो भाई हो भाई हो मौगी मुआदी महकैले बिया उपादी पादी पोय पोय करे भोय भोय। अरे लागत मौगी मुआदी महकैले बिया उपादी पादी और आई पादतिया। सुनी ना गलती हो गई अब ना हुई कोस के आवाज आ गई पट पट भोई दे अब ना पाले में हमर बतरा जाई हमर करे कहले गलती हो गइल बा राजा अब न देब रौरा के हम सजा। कहले गलती हो गइल बा राजा अब न देब रौरा के सजा। मीडिया लोग के बात बतावे भरल समाज में नाक कटावे दीवाना छोट के लागे उड़ा दी। भाई हो भाई हो भाई हो लागेला मौगी मुआदी महकैले बिया उपादी पादी पोय पोय करे भोय भोय। लागत कोमा में हेला दी महकैले बिया उपादी पादी। रे रहे दे अब मुआइबे।